मुझे छोड़ के तन्हा जाना था, फिर मुझसे दिल क्यों लगाया था। करके मुझ पे जादू फेरे क्यों दिखलाए ख्वाब सुनहरे। करके मुझ पे जादू फेरे क्यों दिखलाए ख्वाब सुनहरे। मुझे थोड़ा हंसा के रुलाना था, फिर मुझसे दिल क्यों लगाया। देसिन खे ऐं परदेसिन खे अस्सलाम वालेकुम या अली मदद। आऊं जी पंहिंजी सिंगर साइमा सुमरो। जीअं त मुंहिंजो न्यू फ्रेश एल्बम अची रहियो आहे अल शहबाज़ प्रोडक्शन में, जंहिंजो प्रोड्यूसर आहे शहबाज़ अली जाफ़री ऐं चीफ सिलेक्शन शाइर आहिनि वफ़ा इरशाद अली शेख करमपुर वारो, मोरियल बंगलाणी, सफ़ीउल्ला बुढ़ो मदेजी वारो, निमाणो नवीद मलिक, राशिद सोलंगी। ऐं सिलेक्शन शाइर आहिनि साबिर अली मीराणी, दीन मोहम्मद मीराणी, अब्दुल्ला जखराणी ठुलवारो, निसार चाचड़, जावेद बंगलाणी, खान मोहम्मद बंगलाणी, वाजिद गुल चौहान, वफ़ा वकार चाचड़ ठेड़ी वारो, मकबूल अहमद खुश्क, मौलाई असगर बिजराणी। इंशाल्लाह उम्मीद कयां थी त मुंहिंजो ही न्यू एल्बम अवां सभिनि खे वध मात पसंदि ईंदो। ठीकु आहे, दुआनि में यादि अली अली।